तो नमस्कार भैया लोग। तो नेटवा के बिना दिनवा कटत नइखे कि नेटवा के बिना दिनवा कटत नइखे। आजकल तो प्यार पैसा के बिना टिकत नइखे। हाँ तो ये भैया लोग, आजकल प्यार कम बाकी बाजार ज्यादा होता। ऐसे कि जबले हेने से शॉपिंग के प्रक्रिया जारी रहता तबले तब प्यार बरकरार रहता। बाकी जैसे ही 2-4 दिन लेट होता तो अपने जनुआ दूसरा के साथे जाए खातिर तैयार रहता। बताई ये भैया लोग, पहले वाला प्यार कितना निमन रहे। सारा एक ही लॉलीपॉप में हमहू चूस लेत रहनी, हमार जानू चूस लेत रहनी। बताई इतना सस्ता प्यार होला। 8 आना के जलजीरा किन के दे दी, हमार जानू 2 बेरा भेंट करे चली आवस। कले आज देख ली 666 रुपया के रिचार्ज करावला के बाद भी, गोड़ हाथ जोड़ला के बाद भी सारवा बस एगो चूमा मिलता। उहो कहाँ वा, खाली मोबाइल। आमने सामने लेवे खातिर सारवा लागता 1 साल के फ्री करवावे के पड़ी। बताइए भैया उ दिन कहवा गई। लॉलीपॉप से प्यार स्टार्ट होके मलाई बर्फ तक चलत रहे। और आज देख लिए भैया 666 से स्टार्ट होता, जबले लइका महाराज भिखारी नइखन हो जाए तबले चलता। हाँ माने जबले उनकर दिल के दिवालिया नइखे निकल जात तले कहाँ छोड़ तारी सो। यही से बस हम इतने कहतानी कि प्यार करे में नस हो जाता ढीला, कि अरे प्यार करे में नस हो जाता ढीला। काहे से ये भैया लोग, आजकल प्यार हो गइल बा बड़ी खर्चीला। अगर ढेर दिन प्यार टिकावे के बानू तो ढेर दिन वाला रिचार्ज करावे के पड़ी। हाँ माने टाइम से लाली बाली उठलाली भेजवावत रही, जनुआ के शॉपिंग करावत रही, प्यार के गाड़ी चलावत रही।